भाषा दिवसया लसताय् सकल नेवाः व तामाङ दाजुकिजा तःकेहेँपिन्त भिन्तुना थुजेछे। आः झीसं चाहिँ थौं अभियान आः थ्व चाहिँ भाषा दिवसया अवसरय् झीसं थ्व न्ह्याकेमाःगु दु कि नेवाः बन्धुपिन्सं तामाङतय्सं ल्हाःगु भाय् थुइकेमाः। तामाङतय्सं नेवाःतय्सं ल्हाःगु नेवाः भाय् थुइकेमाः। अले छम्ह नेवाः व छम्ह तामाङ नापलाइबलय् तामाङ भाय् व नेवाः भाषां चाहिँ अन्तर्क्रिया याये फइगु अवस्थाय् आः झी वनेमाःगु आवश्यकता दु। वय् जुयाः झीसं थौं थ्व अवस्था छन्हु दिनय् वःगु या छगू अभियानं जक वःगु मखु, थुकिया लागि सलंसः दँनिसें थन भाषिक विभेद दु। व भाषिक विभेदया विरुद्धय् हनेबहःम्ह पद्मरत्न तुलाधर, हनेबहःम्ह झी सत्यमोहन जोशी लगायत झी हिचःति थुके दु। उकिया उपलब्धि कथं झीसं चाहिँ बागमती प्रदेशय् नेवाः भाय्‌त सरकारी कामकाजी भाषाया रूपं झीसं चाहिँ प्राप्ति जूगु दु। थ्व प्राप्ति अझै अपूर्ण तिनि, अधुरो तिनि। थुकिया निंतिं झी तामाङ व नेवाःत अझै आन्दोलनया मोर्चाय् नं दिनादी थौंया अवसर सेलिब्रेसनया अवस्थाय् झी मथ्यंनि, तर खः थौं दिवसया अवस्थाय् झीसं चाहिँ थौं झी लसता प्वंकाच्वना। यो संघर्षया यो बल थुगु परिवर्तन धुंकाः बागमती प्रदेश सरकारं नेपाल भाषा व तामाङ भाषायात सरकारी कामकाजी भाषा ऐनया कार्यान्वयन घोषणा जूगु दिन वैशाख 24 गते। संसदय् भाषा ऐन यंकाः 2080 साल भाद्र 22 गते व भाषा ऐन तत्कालीन आः गु सांसद दु व सकसिनं एकमत सर्वसम्मतं थ्व भाषा ऐन पारित यानाः आः थ्व भाषा ऐन लागू जूकथं आः झीसं थ्व भाषा दिवस नं मानय् यानाच्वंगु दु। यक्व हे संघर्ष, यक्व हे हत्या, हिंसा, बलिदान, शहीद जुयाः चाहिँ थौं थ्व दिं, अझ थ्व दिं नं पूवंक मवःनि, अझ नं यक्व हे षड्यन्त्र चाहिँ नि जुयाच्वंगु अवस्था चाहिँ नि झीसं वाःचाःगु विषय हे खः। अपिं अझ नं चाहिँ वइच्वंगु स्थिति मदु खः। तर चाहिँ नि धायेमाःगु विषयलय् चाहिँ नि छु ले धाःबलय् थौं संघीयता मदु खःसा थ्व चाहिँ नि सम्भव चाहिँ जुइगु अवस्था नं चाहिँ नि झीके चाहिँ नि मदु। थौं बागमती प्रदेशं चाहिँ नि जुन झीत अधिकार ब्यूगु दु, तामाङ भाषा, नेपाल भाषा, सरकारी कामकाजी भाषा। थ्व छाय् वल ले धाःबलय् चाहिँ नि प्रदेशया चाहिँ नि संरचना चाहिँ नि थनयापिं जनप्रतिनिधि ज्यू लागा थ्वये, ज्यू छेँ थ्वये, थनया तुं स्थानीय चाहिँ नि थौं चाहिँ नि छिकपिनिपाखें चाहिँ नि लत काया त्याकाः चाहिँ नि अन प्रदेशया संसदय् तक थ्यंकेगु कारणं खः। सरकारं थ्व पहिचानया मुद्दा उठे याःगु माओवादी पार्टी खः। तर सरकार व निकाय चाहिँ नि थ्व एजेन्डा, थ्व नेवाःतय् विषय चाहिँ नि पार्टीसं उलि चाहिँ नि सिरियसली मकाः। अय्‌जूगुलिं जिमिसं चाहिँ आन्दोलन न्ह्यःने न्ह्याका। व ऐतिहासिक आन्दोलन खः। तर थ्व नांया विषयलय्, पहिचान नांया विषयलय् चाहिँ नि बागमती चाहिँ जिगु चाहिँ नि प्रदेश धकाः नां वल। थ्व वास्तवय् तामाङतय्‌सं इमिगु नं व धापू मदु। नेवाःतय्‌सं धाःगु थ्व ला तामाङ नेवाःतय्‌सं राज्य खः। थन बहुसंख्यक तामाङत व नेवाःत दुगु थ्व चाहिँ झीगु उपत्यका खः। थन दक्व पहाड पहाडय् तामाङ, तल दक्व नेवाः, क्वय् दक्व नेवाः नेवाः। तर विशेषता अन तामाङ पासापिं, झी नेवाः पासापिं बागमती प्रदेशय् वय्‌कःपिन्सं संघर्ष यानाः, अझ विशेष चाहिँ झी फुकार महर्जन वय्‌कः एकदम लगे जूगु मन्त्री जूगु टाइमय् आः वयाः चाहिँ झी जनजातिमय मुख्यमन्त्री दु, बहादुर सिंह लामा। झीसं वय्‌कःयात उखुन्हु नाप नाप खँ ल्हाना थ्व विषयलय्। आः झीसं खालि भाषिक मात्र मखु, झीसं आः हानं थ्व बागमती प्रदेशया नां चाहिँ नि ताम्साङ नेवाः नं जुल तयेमाल, मखुसा ऐतिहासिक नां झी नेपाल मण्डल। गुगु नेपाल मण्डल चाहिँ थौं बागमती प्रदेशय् च्वंच्वंगु दु। ऐतिहासिक नांतय्‌त सुयातं आपत्ति मदुनि। नदी नाला पहाडय् नां ज्वनाः मखु नि ला। झीसं ला व पहिचान धइगु अन च्वंपिं बस्ती, अन च्वंपिं जनसमुदाय, अन च्वंपिं आदिवासी, सुख इमि नां ज्वनाः खः नि। झीपिं थौं थ्व ऐतिहासिक थासय् मुनाच्वना, थुगु अर्थय् ल्वःमुने दथुइ न्ह्यः बागमती प्रदेशय् बाहुल्यता दुगु नेवाःत लिसें तामाङतय्‌गु थःगु मातृभाषा नेपाल भाषा व तामाङ भाषायात बागमती प्रदेशय् सरकारी कामकाजी भाषाया मान्यता ब्यूगु लसताय् गुगु दिवस खः, व हे दिवस हनेत जिपिं थन मुनाच्वना।